पीरन दे पीर जे हवेली दे अंदर गिरियो ॾिठई त चुपो त साईं जन लाए टंगे छॾियो पाण ॿिए लिबास में अल्लाह जे इबादत में मसरूफ़ बीठा वल्लज़ीन यबीतून लिरब्बिहिम सुज्जदन व क़ियामा। रब तो फरमाए त अल्लाह जा बाना पंजो रातूं सजदन में क़यामत में गुज़ारींदा रेडी उठ वारा तुंहिंजी मुंहिंजी रात निंड में गुज़रे बिस्तर ते गुज़रे पलंग ते गुज़रे पर अल्लाह वारनि जी रात मुसले ते रब जे ज़िक्र में सजदन में जेमल चोर ॾिठो त साईं नमाज़ में मसरूफ़ पुठे पासे ॾों चुपो टंगियो पियो चोर वो चुपो खणी ॿाहिरि हलण लॻो त ॿिन्ही अखियुनि खां अंधो थी वियो यार अखियूं अखियुनि जहिड़ियूं पर ॾिसे ज़रूरु छा थी वियो उहे हाणे त ॾिठो में पए वरी चुपो रखियई त अखियूं रोशन थी वियूं वरी ख्याल थियो कीमती चुपो ॾाढा पैसा कमाईंदुसि वरी चुपो खणी हलण लॻो ॿाहिरि निकिरण लॻो वरी ॿिन्ही अखियुनि खां अंधो थी वियो सुभान अल्लाह ॿ टे दफ़ा ईअं थियो हर भेरे सां चुपो खणी हले त अंधो थी पवे देसी दर खड़कियो पीरान पीर जो दर खड़कियो हिन ॾिठो यार को माण्हू अची वियो या साईं उथंदा त मां पकड़जी पवंदुसि चुपो त रखी साॻी जाइ ते पर हीअं नुख ॿेड़ी पई हुजे हुन अंदर खिड़ी वियो लिकी वञा पकड़जी न पवां दर खड़कियो साईं सलाम वराए पुछो त केर चयन पुलिया बिन मलकान मां खिज़र अलैहिस्सलाम आया तू गौसे आज़म आई फलाने इलाइके जो अब्दाल गुज़ारे वियो अब्दाल जी ज़रूरत हींअर अब्दाल खपे गौसे आज़म जी मर्ज़ी जंहिंखे अब्दाल बणाए खिज़र दर ते बीठो ओ पीरन जा पीर मूंखे हींअर अब्दाल खपे साईं फरमायो अब्बा हींअर त को मुरीद मौजूद नाहे सुबुह जो अचजाए जॾहिं सुबुह ते उते नुक़सान थी वञे त केरु भरींदो अब्दाल हींअर खपे साईं फरमायो हाणे ॿियो त केरु कोन्हे पर इहो जवान तते में लिखियो पियो वठने के अब्दाल दा बणायो सुभान अल्लाह तेरी चोर निकलो तो मां ज़ाहिर थी पियुसि तॾहिं मां ॿाहिरि निकितो साईं फरमायो पुट तूं असां खां कुझु वठण आहीं चुपो त तुंहिंजे नसीब में न हुयो तोखे वक़्त जो वली था अब्दाल था बणायो सुभान अल्लाह मुझा दोस्तों हे पीरान पीर जी नजर जे चोर पे नजर करे त अब्दाल बनायो है मुझो पीर दस्तगीर महबूबे सुभान है कयूम ज़मान कुतुब जान मुझो पीर दस्तगीर महबूबे सुभान ओ चोरन के अब्दाल बनाए मुफलिस के माला माल बनाए एड़ो शाह जिलानवा एड़ो शाह जिलानवा मुझो पीर दस्तगीर महबूबे
दस्तगीर जा हुकदार है उन मानुआ जो भाग भलारो मुर्शिद जे जो बगदाद वारो मौला बधायो मानवा मुझो पीर दस्तगीर महबूबे सुभान है मुझो पीर दस्तगीर महबूबे सुभान जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह नम बसंतो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सुभान अल्लाह बगदाद दे शहर में हिकड़ो बुजुर्ग रहंदो जिनजो नालो हजरत शेख अली है हजरत अली है थी जो हिकड़ो मुरीद अर्ज कई से काफिलो वठो सफर ते वञा तो तिजारती काफिलो माल खयूं थो वञा विकणण जे लाइ इराक मां वेंदुसि मुल्क शाम में वरी तिजारत करे मोटी ईंदुसि दुआ घुर्जो काफिलो तयार वञण जे लाइ मंज़िल आसान थिए मुर्शिद फरमाए रात तरस सुबह जो वञे रात निसाब इस्तिखारा कया सुभाणे अची बेदी मुरीद मोटी आयो साईं फरमायो हजरत अली है थी फरमायो पुत्र ने सफर में न वन जाए जे बींदे तू कत्ल थी वींदे तुझो काफिलो धारे लफरे वींदा नुकसान में वींदे सफर तुझे हक में भलो नहीं न वन जाए मुर्शिद रोकुस अरे हमरा तैयार थी हो काफिलो तैयार वरी मुर्शिद रोको न वन जाए कि छोड़ मुर्शिदन जे मुर्शिद वट वञा पीर रोकियो पर पीरन जे पीर दस्तगीर महबूब सुभानी वटायो जी काफिलो वठी वञा तो वापार जे लाइ दुआ कजो खैर बरकत थे पीरान पीरा महबूब सुभानी फरमायो वञ पुट कामयाबी थी वई साबर नहीं वञ पुट कामयाबी थी वई हमरा जो काफिलो वठी वो मुल्क शाम वडा नफा मिलसे लखे करोड़े रुपया कमाई नफा माने मोटियो वापस आयो जने बगदाद के बाकी हिकड़ी मंजिल बची रात जो सुबह ख्वाब में तो दिसे निंद में तो दिसे तो मुझे काफिले के धाड़े ने हमलो कयो धाड़े काफिले के पुरंदा लुटिंदा ये जो उठो एकड़े धाड़े में जो तलवार सिर वट गई ख्वाब में ॾिठी मां मरी वियुसि काफिलो लुटजी वियो अख जो खुलियो से दिसे तो सुभान अल्लाह काफिलो सही सलामत मां में चबो भलो खैर साजरे बगदाद पहुतो तो फाता पर सुखियूं खणी पंहिंजे मुर्शिद अली है की वठियो जेसी मां सफर का खैर से मोटियो आया ही तोहफा खणी आयो आया तो हजरत अली है की फरमाया तो पुत्र ये तोहफा मुखे न दे तोहफा वनी पीरन दे पीर के दे जे कोन पुत्र तो कल रात ख्वाब बिठो हुयो जो ख्वाब में तो समझो यो साफिया ये थिरो पर पीरन दे पीर चयो वञ पुत्र कामयाबी थी नहीं दस्तगीर जा जेके लफ्ज निकता न उन्हें तुझे हकीकत के ख्वाब में बदलाए छो थियणो ये हो के ख्वाब में ॾिठी पर दस्तगीर जे लफ्ज तुझी तकदीर मेटाए छो पुत्र अल्लाह जा वली जेके लफ्ज कढंदा आहिनि न रब ये कंदो आहे खुदा दे दोस्तन जो ज़बानू रब जो तलवारूं हुंदियूं आहिनि जीअं बात मां लफ्ज़ कढंदा अल्लाह ताला उहे कम करे ॾेखारींदो
मुझा दोस्तों जेके दस्तगीर जा मुरीद हैं मोहब्बत रखण वारा हैं निस्बत रखण वारा हैं यारी मल्हाइण वारा हैं खुदा जाने दस्तगीर जी उनखे नज़र करम यारी मल्हाइण वारो कदे रब उनखे ॾुखियो ॾींहुं न ॾेखारी कदे उनजे रोज़ी में तंगी न पहुती मुझा दोस्तों जे पीरा जे पीर सां मोहब्बत रखी आहे दुनिया में तो खुशहाल हूंदो पर क़यामत में उथंदो तो पीरन जे पीर जे दामन में उनजा हथ हूंदा साईं जे साथ में गॾु जन्नत रहे मदीने वाले साईं फरमायो अल मरो मा मन अहब क़यामत जे ॾियारे इंसान उन सां गॾु हूंदो जंहिंसां जंहिंजी मोहबत हूंदी कंहिंसां गॾु हूंदो हाणे ॾिसो न तव्हां नज़र फेरायो तव्हांजी मोहबत कंहिंसां आहे कंहिंजी मोहबत मवालियुनि सां कंहिंजी मोहबत चोरनि सां कंहिंजी मोहबत दहशतगर्दनि सां पर असां सुन्नियुनि जी मोहबत दस्तगीर सां असांजी मोहबत मौला अलीअ सां असांजी मोहबत पंज तन पाक सां कंहिंजी पंज तन सां मोहबत आहे सुभान अल्लाह बेटा जेकॾहिं तोखे इहा मोहबत आहे न अलाह कंदो त उन्हनि सां गॾु तूं जन्नत में हलो अमीरुल मोमिनीन इमामुल मुत्तकीन अली मौला अली मौला अली मौला अली मौला हसीनन में हसी सिराज सालीन अली मौला अली मौला अली मौला अली मौला गाल बड़ी होती है नथी थकजी गायो जेके गाल बड़ी थी सो मूंसां गॾिजी चवे अली मौला अली मौला अमीरुल मोमिनीन इमामुल मुत्तकीन अली मौला अली मौला अली मौला अमीरुल मोमिनीन अमीरुल मोमिनीन इमामुल मुत्तकीन अली मौला अली मौला अली मौला अली मौला हसीनन में हसीन सिराज सालीन अली मौला अली मौला अली मौला सिराज सालीन अली मौला